का बबुआ ए घड़ी बड़ा गाना पे विश्लेषण करता रह। हाँ। एगो पवन सिंह के गाना आइल बाटे। अच्छा कौन? वह मीठा मीठा बथे कमरिया। ऑडियोवा तो बड़ा बढ़िया रहुए, बाकी वीडियोवे बड़ा नाच देले बाड़न। हाँ अच्छा हमो देखनी है ताई वहाँ पर विश्लेषण कर जाओ, का दिक्कत कइल जाओ। तो नमस्कार, हम रोशन कुमार पांडे बोलतानी और ये हमार बड़ भाई हवे विनय विधाता जी। तो आज हम विश्लेषण करे वाला बानी पवन सिंह के एगो नया गाना जो कि बहुत बढ़िया हिट भइल और हम खास कर हमरो बहुत पसंद आइल, मीठा मीठा बथे कमरिया। लेकिन सच बताई तो वीडियो देख के मन कैलसी है कि का कही कमरिया हो कदोनी देख के तू आइला का कइला ए राजा बथे कमरिया। गाना के ऑडियो बहुत बढ़िया बा, लेकिन वीडियो ऐसा लागता कि या तो हीरो के वैसा डिमांड होई ना तो जौन डायरेक्टर रहला या कोरियोग्राफर रहला वो सुबह सुबह और जॉनी सिंस बाबा के पूजा कर गए। जॉनी सिंस के बुझता रह न का जानत ना हो छोड़ा रहे तो आप सब भी देख सकिनी जब वीडियो। बालो न होश में मातल तू जोश में लागे न दे ये राजा जी मुआइए दे बाका कि कम जहुआइए दे बाका। भैया देह देखावे लायक होला तब देखावल जाला। तार पेट ना ढीण बा उनकर और गप देने गंजी चढ़ी पर हो जाता है। भैया तनी बॉडी बनावा पहले। बालो न होश में मतलब भोजपुरी वीडियो ही बनाना था ना जी। हाँ पवन सिंह बनाना था, जॉनी सिंह नहीं। का गलती तो आज में अंतर मिजाज में धोइलो न दम दोनी को ये पवन कमना सा चढ़ल बा कि काहे तोहर मनवा बढ़ल। तो जाई जा वीडियो देखी जा, सबके के पसंद आइल बा, आपो सबके पसंद आई। ऑडियो हमारा पसंद आइल बा, वीडियो बा ऑडियो बहुत पसंद आइल बा। हम 50 बार रिपीट मोड पर सुन ले बनी कम से कम। तो सुनी आप सब भी और अगवा बोला सब्सक्राइब करे के यूट्यूब चैनल सब्सक्राइब करब जा। हमनी के कोशिश रही कि हमनी के दोनों आदमी रोजे आई जा का एकदम आइब जा। पूछ ला अगला वीडियो केकरा पे बनी और कमेंट में जरूर बताइब जा कि अगला वीडियो केकरा पे बनाइब जा। हाँ चलो चली जा, तब चले गए। हर हर महादेव।